जय श्री गणेशाय नमः, जय श्री सोनगरा मामाजी महाराज नमः, आपेश्वर महादेव नमः, ब्राह्मणी माँ नमः। सामुंडा माँ की असीम कृपा से समस्त खेरड़ देवासी परिवार गांव पीथापुरा ढूंढ में पधारे हुए सभी मेहमानों का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता है। शुभ ढूंढ गीगी देवासी री। अरे रेशम वाळो पालणियो मैं तो ढळावों, लोरियों मैं घणी सुणावों सा। हे जी नारायण जी दादू सा कईजे कोडीला, मतरा देवी दादी लाड लडावे सा। अरे बाजारों में जावों ने होनी जी रे जावों, सोने वाळी चैनों मैं तो लावों सा। अरे अजारों जी जावों ने बजारों जी जावों, चांदी वाळो रमझमियो मैं लावों सा। अरे गळ बंटावों ने मिठाइयों बंटावों, मैं तो घणी खुशियां मनावों सा। हे जी स्वर्गवासी केली देवी दादी सा कहीजे, आशीष घणो देवे सा। हे जी केली देवी, त्रीजा देवी, लीलो देवी दादी सा, त्रीजा देवी, पूनी देवी, मथुरा देवी, लाड लडावे सा। अरे बटवा निकाळो ने रुपिया जी देयो, घणा मैं तो कोड करावों सा। ए जी उमेश जी काको सा कईजे कोडीला, रिंकू काकी झोंझरिया मोलावे सा। अरे पालणिये पोढ़ावों ने हिलो गीगा गावों, हिलो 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 गीगा गावों सा। ए जी दशरथ भाई कईजे घणा होशीला, गीगी ने तो खिलौना खिलावे सा। ए जी हेतल बैन, नेतल बैन कईजे होशीली, रमझमिया तो थोने रमावे सा। अरे सोनी जी री हाट जावों ने झोंझरिया घड़ावों, झबला टोपी बजारों सूं लावों सा। ए जी अमिया भुआ, हीना भुआ कईजे होशीला, हर सोनी जी री हाट जावों, सोनो म्हे मोलावों, सोने वाला लूंग प्यारा लावों सा। ए जी पाबूजी गणेशा जी सवाजी नानो सा, ढूंढ थोरी प्यारी लावे सा। ए जी गंगा देवी, भीखी देवी, अमिया देवी नानी सा, लाड कोड घणी राख। अरे रेशम वालो पालणियो म्हे तो ढळावों, लोरियों म्हे घणी सुणावों सा। ए जी राजू जी, सागर जी, हितेश जी मामो सा, ढूंढ थोरी प्यारी लावे सा। अरे बटवा निकालो ने रुपिया जी देयो, घणा म्हे तो कोड करावों सा। ए जी रिंकू।